जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के दिन बहुत खास होने वाला है। मैं निकलत हूँ और एक जगह में सिर्फ एक मोर बचपन के याद, बचपन के याद से जुड़े हे पूरा। अपन गांव के सबसे फेमस जगह म घूमे बर निकलत हूँ और वो एक जगह नो है, मोर बचपन के याद और बचपन के कहानी जुड़े हुए जगह ले। कभू कभू जिंदगी में हमन आगे बढ़त बढ़त वो दिन का भुला देथन, जेन जिंदगी में हमका अपन बचपन बीते रहिथे, वो बचपने के भुला देथन। पर ये जगह है तेना, वो जगह याद दिलाथे कि बचपन कौन जगह में बीते हे, कैसे बीते हे। समय बदल गए, लोग बदल गए, हर जगह बदल गए, पर भाई आज भी वो याद है, जगह में मैं पहुँचता हूँ तब बहुत ज़्यादा याद आथे। जेन जगह में पहुँचे हव, वो जगह फिर वो जो याद रहिसे, वो लम्हा रहिसे, ओकर फिर से जगा देथे कि ऐसे लगथे कि साथ में सब कुछ खेलत रहेन, मेर एंजॉय करत रहेन। तो जगह इतना अच्छा है कि बचपन गुजरे पूरा, क्रिकेट, कबड्डी, खो खो, हर चीज़ खेलने वाला, इतना मस्त है जगह, जो अभी भी लम्हा याद दिलाथे कि दोस्त यार सबका। और मैं जेन जगह के बात करत रहें भाई, फेमस जगह, वो ऐ जगह हरे जो जिंदगी पूरा, मतलब जो बचपन के जो जिंदगी रहिसे, 8 साल से 10 साल बचपन से लेकर सब यहीं बीते, जो पूरा मैदान रहिसे, वहाँ तक के जात ले पूरा मैदान और माटी वाटी सब बेच दिस। पर साथ में देख सकत हस, अभी मोर साथ में सब बेंदरा मन खाथे, काहे कि बेंदरा यहाँ एकर सेती हवय कि आमा है, आमा है और फिर बेर है, कैथ है, कदम है, जामुन है, हर चीज़ है। तो काहे कि बेंदरा मन भी खाए बर एती मन रहिबे करही ना, जेन जगह में अच्छा चीज़ रही वो जगह में तो बेंदरा मन तो जरूर रही ना। कि कहिथे ना कि जगह नहीं बदले, समय बदलथे। अब समय बदल के तो भाई देख सकत हस, समय के साथ बेंदरा मन भी आगे है। वो समय मतलब रहिसे, बट बहुत कम रहिसे, उतना ज़्यादा नहीं रहिसे। आए तो हमन खुद मारे ल भिड़ जाए। पर अब के जो माहौल है पूरा एकदम सूखा टाइप के हो गए, थोड़ा एकदम सूखा सूखा निमना सुखड़ी टाइप के हो गए। सिर्फ हवय ते बेंदरा मन। अब बेंदरा मन तो ये चीज़ भाई खाए पिए एंजॉय करेला। अदे इमन बेंदरा मन का है कि गांव तरफ भी जाथे वो साइड। अब अभी तो फिलहाल खाए पिए कई इधर मिलत है तो गांव साइड नहीं जावय। देख सकत हस। अब बेंदरा मन देख ले के मोका कुछ नहीं करत है, वीडियो बनात है तो देखत है सिर्फ एकदम मस्त वाला। तो भाई आज यहाँ ऐसे लगत है मोका के जो बचपन में हमन समय बिताए रहेन, ऐसे लगत है कि आज भी सब कोई रहती तो कितना अच्छा लगतीस। तो भाई जो बचपन के याद है वो तो कभू नहीं मिट सके। जब भी हमन एक साथ रहब दोस्त यार मन त मुलाकात होई तो बचपन में जगह में बैठे थे तो बहुत सारा बात रही कि बचपन में बीते हमन हर चीज़ खेले नहीं वाला। अगर मोर भाई हो, आप मन भी अपन गांव से इतना प्यार करथा, वो जगह से इतना प्यार करथा, त कमेंट करके जरूर बताहा, ताकि भी मैं जानव कि अपन गांव से तुमन कतना प्यार करथा। त वीडियो अच्छा लगिस होही त लाइक सब्सक्राइब जरूर करहा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलते हैं कल के वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।